लखन सिया रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लखन सिया रामचंद्र की जय। तोर कोरा म जनमों दाई हो, तोर कोरा म जनमों दाई, तिही मोर अरमान हो। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। तोर कोरा म ए मोर मैया हो, तोर कोरा म जनमेंव दाई, तिही मोर अरमान हो। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नाम गवात हे। गाँव शहर मा दुनिया के पग पग गंगा बहावे। दाई संत ऋषि मुनि ज्ञानी। कोरा मा जनमिस दाई संत ऋषि मुनि ज्ञानी। तोर कोरा मा जनमिस दाई वीर सपूत बलिदानी। तोर कोरा मा जनमिस दाई वीर सपूत बलिदानी। तोर कोरा मा ए मोर मैया हो। तोर कोरा मा ए मोर मैया, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। लक्ष्मण सीताराम। धर्म करम के जीत देवैया सतवादी सतनाम। तोर कोरा मा जनमिस दाई भगतिन सबरी दाई वो। तोर कोरा मा जनमिस दाई भगतिन सबरी दाई वो। तोर कोरा मा जनमिस दाई माँ कौशल्या माई वो। तोर कोरा मा जनमिस दाई माँ कौशल्या माई वो। तोर कोरा मा ए मोर मैया हो। तोर कोरा मा ए मोर मैया राम जी के ननिहाल हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। तोर कोरा मा ए मोर मैया हो। तोर कोरा मा ए मोर मैया, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए सियावर राजा रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारी। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। सर्वप्रथम पावन धरा धाम ग्राम बटरेल के ये पावन भुइयां ल प्रणाम हे। ये भुइयां म विराजमान जम्मो इष्ट देवी देवता ल प्रणाम हे और साथ ही साथ आयोजक समिति, कथा म प्रेम लगइया सब्बो संत श्रोता समाज ल प्रणाम हे। और माइक वाले भैया, टेंट वाले भैया, आदरणीय निर्णायक गुरु जी मन अउ मंच संचालक जी ला भी कोटि कोटि प्रणाम हे। निवेदन करौं, एक घड़ी आधो घड़ी आधो ते पुनियाद, तुलसी चर्चा राम के कटै कोटि अपराध। आदरणीय संत श्रोता समाज, निवेदन हावय, 1 घंटा या आधा घंटा या फिर 15 मिनट सच्चा मन अउ तन ला लगा के कथा म जुड़ जान। विनती हावय, कोनो प्रकार के वाणी में मात्रा, गीत संगीत अउ व्याख्या में कमी होही तो अपन लइका समझ के क्षमा करे के प्रयास करहू। मस्त ध्यान से सुनहू दाई हो कथा ला शांति अउ प्रेम के साथ। इसने मैं एक जगह केहे हंव, मस्त ध्यान से सुनहू हो शांति अउ प्रेम के साथ कथा ला कहिके। तो आगू में एक झन बइठे रहय, अब्बड़ किचिर किचिर करे हो। एला कोचके के, ओला कोचके के, अब्बड़ किचिर किचिर करे। ते मोर मैया, शांति अउ प्रेम के साथ बइठे हो केहेंव, नइ सुनिस। फेर केहेंव, देख दाई, शांति अउ प्रेम के साथ बइठे हो केहेंव, नइ सुनिस। एक तो रोस लगा केहेंव, शांति अउ प्रेम के साथ बइठो हो कहिके, बहुत तनतना के खड़े होगे। ते कइसे गोठियाथस गा? शांति मोर जेठानी हे, ओकर सुधा मोर पटे नहीं, प्रेम मोर पूरा ससुर हे, ओकर सुधा कइसे बइठों कथे। त मैं ओ शांति अउ ओ प्रेम नइ कहत हों दाई हो। ये रामचरित मानस में मिलने वाला प्रेम, हम मस्त ध्यान से सुने वाला शांति ला कहत हों, घर घुरा वाला शांति ला नइ कहत हों। तो मस्त ध्यान से सुनो कथा ला। आओ एक ठो प्यारा भजन, ओकर बाद में कथा के आनंद लेबो। लखन सिया रामचंद्र की जय। छोड़ मया के छाँव ला संगी, जिनगी अइसे बिताना। दया धरम हा साथ म जाही, राम नाम खजाना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना, जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। सब कोई हाथ उठा के जोरदार ताली बजाना है। छोड़ मया के छाँव ला संगी, जिनगी अइसे बिताना। दया धरम हा साथ म जाही, राम नाम जाना। छोड़ मया के छाँव ल संगी जिनगी अइसे बिताना। दया धरम हा साथ म जाही राम नाम खजाना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर म जाना हे। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। बैरी हे जिया के सिरतोन संगी, एक दिन ओहा बुझाथे। नइ तो रहे जन पासू कोनो, आए हे तेन हर जाथे। बैरी हे जिया के सिरतोन संगी, एक दिन ओहा बुझाथे। नइ तो रहे जन पासू कोनो, आए हे तेन हर जाथे। नावा ओन्हा नावा ठार, ओ हो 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 हो। नावा ओन्हा नावा ठार, छोड़ के जुन्ना पुराना हे। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। श्री कबीरा नानक तुलसी सब झन इही बताथे। कर्मारथ के रस्ता रेंगा, कर्म ह साथ म जाथे। श्री कबीरा नानक तुलसी सब झन इही बताथे। कर्मारथ के रस्ता रेंगा, कर्म ह साथ म जाथे। रस्ता कतको आना जाना, हो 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 हो। रस्ता कतको आना जाना, सबो के एक ठिकाना हे। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ही ठउर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ही ठउर म जाना हे। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। जाना जाना हे ना, छोड़ दुनिया के भीड़, तोला जाना हे ना। लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए सियावर राजा रामचंद्र की जय। तो आओ हमन नरसिंह बिहाव कथा के आनंद लेबो। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होही सगुन मंगल सुभद, करही अप्सरा गान। ए दोहा क्रमांक में अपन जगह बनाए के प्रयास करबो। जब माता सती अपन देह ल त्याग दिस, तब शंकर जी हजारों वर्ष के तपस्या में बैठ गे रिहिस, हजारों वर्ष के। उही समय राक्षस मन के अत्याचार हर बहुत अधिक बढ़ गे रिहिस। अउ देवता मन ल मारे गा बदाबद, देवता मन ल मारे, जेमन अमृत पिए हे। जतका देवता मन ब्रह्मा जी कर गिस अउ जाके कथे, "देख तो प्रभु, हमन अमृत पिए हन, तेमन ल तेमन मारत हे, एकर विनाश काकर करा होही, कोन मारही एला, कोन मरही हे?" ब्रह्मा जी अपन वेद पुराण ल देखिस अउ देख के बताइस, "एकर विनाश षडानन करा होही।" त षडानन कोन हे? ये षडानन कोन हे? कोनो जानथो वो? बताओ ना तो। कार्तिक भगवान। हाँ, षडानन कार्तिक भगवान ला कथे, तेकर विनाश कार्तिक भगवान करा होही। ते कार्तिक भगवान कोन? शंकर जी के बड़े बेटा, त ओकर तो एको झन बेटा च नहीं है। ओकर तो एको झन बेटा च नहीं है। शादी करो, बेटा ही जी, बेटा ही तो ओकर विनाश करही कहिस। शादी करवाए तो करवा देबो हम, लेकिन वो तो हजारों वर्ष के तपस्या में बैठे, ओला उठाए के साहस ताकत हमर मन करा नहीं है भाई। एक झन उठा सकथे, कोन? कामदेव। कामदेव उठा सकथे किहिस, कामदेव ला बुलाया जाए किहिस। कामदेव ला बोलिस, कामदेव, हाँ, क्या मदद चाहिए मेरा किहिस। ज्यादा नहीं प्रभु, एक ठन मदद चाहिए। क्या मदद चाहिए बताओ ना, मैं पूरा करूंगा कहाथे। क्या मदद चाहिए बताओ, मैं पूरा करूंगा कहाथे। नहीं प्रभु, एक ठन मदद चाहिए। हाँ, क्या? शंकर जी ला उठाए ला पड़ही। वो कौन सी मार बड़ी बात है, अभी जाऊंगा और शंकर जी को उठा दूंगा किहिस। अभी जाहूं और शंकर जी ला उठा दूं किहिस, ले जा किहिस। नगरस नगरस जाके कामदेव शंकर जी ला उठा दिस। शंकर जी अतका क्रोधित हो गए, अतका क्रोधित हो गए, अपन क्रोध में आके कामदेव ला भस्म कर दिस। अब झाड़त रहे हिंदी कहाथे ओला। भस्म कर दिस, त जतका देवता मन ओला शांत करवाथे, हे प्रभु शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा, हे प्रभु, हमन ला तोर मदद चाहिए प्रभु, शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा। लटपट में शांत, का मदद चाहिए? तोला शादी करे ला पड़ही प्रभु। वाह, एक तो तुमन मोर तपस्या ला भंग करे हो, अब शादी करे बर कहात, मैं नहीं करों भाई शादी वादी। नहीं प्रभु, तोला शादी करेच ला पड़ही। मैं नहीं करों भाई शादी वादी। नहीं प्रभु, तोला हमर खातिर शादी करेच ला पड़ही किहिस। चलो ठीक है, शादी तो मैं करूँ, लेकिन शादी में जतका सामग्री लगही तेला तुमन दो, शादी में जतका खर्चा ही तेला तुमन दो, शादी में जेन जेन चीज लगथे ते सब ला तुमन दो, त शादी ला मैं हर करूँ किहिस। चलो ठीक है, शादी करे बर तो मानिस, शादी करे बर तो मानिस किहिस। ओकर बाद में जतका देवता मन लड़की देखे बर निकल गे। लड़की देखे बर जात रहिस, राजा हिमांचल के घर गिस। राजा हिमांचल के घर गिस, माता पार्वती ला देखिस, हाँ, माता अब्बड़ सुंदर हे गा। त लेव गा, आए हो, दिन तारीख ला घलो उहें धर लेथों। दिन तारीख घलो उहें धर ले, शनिचर के तेल एतवार के मानो सोमवार के, सोमवार के, हैं? सोमवार के कथों। अतका झन दर्शक फेर आवाजे नहीं आथे, कहाथे हो। सोमवार के बरात, सोमवार के मस्त बरात लगिन धरा गे, ओकर बाद में कथों ओतका धुरिया लाए हो गा, खाना वाना ला खा लेते हैं। ले चलो, मस्त खाना खाए बर बैठे, तब तक एक ठन कहानी सुनहू, खाना खात ले सुनहू। हाँ तो सुनात हों, हमर गांव में एक झन गोठू डोकरा रहिस, पहली के बात है, जब मैं छोटे रहेंव तब के बात है। अभियो छोटे हों, आर्गन वाले ओतके बर रहेंव तब के बात है। ओतके बर रहेंव तब के बात है। हमर गांव में एक झन गोठू डोकरा रहे, अब्बड़ गोठियाय, ओकरे सेती ओला गोठू डोकरा कहे। अब पहिली के मन बड़े के नाम नहीं ले, त ओकर दूसरा दूसरा नाम राखे रहे, ओला गोठू डोकरा कहे। एक ठन खास बात, ओला अंधरोटी घलो आहे। अंधरोटी के मतलब समझथो नहीं? कई झन मन हाँ कहत, कई झन मन नहीं कहत हे। तो मैं बता दूं, अंधरोटी के मतलब सांझ होथे तहान कछु नहीं दिखे, सांझ होथे तहान कछु नहीं दिखे, ओला कथे अंधरोटी। एक दिन ओकर समधी घर जात रहिस, साइकिल में मस्त जात रहिस, भाग ले रस्ता में साइकिल फूट गे। साइकिल नहीं गा, साइकिल के टायर ह, साइकिल कैसे फूटही? साइकिल के टायर फूट गे। त एती खोजत, ओती खोजत, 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 लटपट में एक झन मिस्त्री पाइस। लटपट में एक झन मिस्त्री पाइस, वो मिस्त्री रहे अलवा जलवा, आधा ल जाने, आधा ल नहीं जाने। बनात ले सांझ कर दिस। अब तो हर गांव में लट्टू हो गे, तुंहर गांव में नहीं हो, हर गांव में हो गे। लट्टू कंजोर में चल दिस ओकर समधी घर करा, जिसने ओकर समधी घर करा गिस, उसने लाइन गोल हो गे। त ओकर समधी घर के दीवार ला थपकत थपकत जात रहे, घर ले ओकर समधी निकलिस। ओकर बर तो सांझ न भई, ए गोठू डोकरा बर रात हे, ते लोग काय करी। ओला बताए रहतिस, मोला अंधरोटी अथे समधी कहिके, त ओला अंजोरे अंजोर में राखतिस, बताए घलो नहीं हे। जात रही, या, ते कैसे करथस समधी, बड़ दिन बाद आय, छानी खपरा ल छूथस। नहीं समधी, अब बड़ दिन हो गे, छानीच के घर में रथों, मियार मन बने हे नहीं कहिके देखत रहेंव कहाथे। मियार मन ह बने हे नहीं कहिके देखत रहेंव किहिस। त ले चल, ओतका दुरिहा ले आए हस समधी, खाना वाना ल खा लेते। मस्त गोड़ हाथ ल धोइस, खाना खाए बर बैठिन। खाना खाए बर बैठिस, भात ल दे डरिस, ओकर समधी खाए के चालू हो गे। गोठू डोकरा देखत हे, कतका बेर मोला भात दिही त खाहूं कहिके। भात ओला दे डरे, तोला दिखही त तो खाही। ओला दिखही त तो खाही। या, ले ना समधी, भात ल नहीं खास, तैं जान डरिस, हाँ, भात आगे मोर करा कहिके। नहीं समधी, खाए के पहिली भगवान ल याद कर लेना चाहिए कहाथे। खाए के पहिली भगवान ल याद कर लेना चाहिए किहिस। हाँ, ले चल अब खा। थुबुक थबक थबकत थुबकात खात हे। सुमे आके एक ठन बिलई हर दत गे, बिलई खाए चालू हो गे ओकर सुधा। बिलई हर खाए के चालू हो गे ओकर सुधा। या, देख ना समधी, तोर पतरी म तो बिलई दत गे जी। या, ये तो गड़बड़ हो गे दादा। नहीं समधी, हर जानवर में भगवान होता है, बिल्ली में भगवान होता है, कह दिस। कहीं समझ में नहीं आइस गा ओकर समधी ला। त ले जी, ए पतरी ला दे दे, तोर बर दूसरा भात आनत हे। पतरी ला दिस त एक हाथ पतरी सुधा भात ला दे। पतरी सुधा भात ला दे हे, ओकर समधिन हर आइस भात ला धर के। आराम से रुतोत रिहिस हे। ओकर समधिन आइस भात ला धर के, आराम से रुतोत रिहिस। पतरी खुड़ुर खाड़र बाजिस, त एहर कथे, "बिलई फेर आगे रे," किहिस। ये बिलई फेर आगे किहिस, चहकत ले ओकर समधिन के कनपट ला बजा दिस। ये दई बचाओ, मार डरिस, मार डरिस, मोला बचाओ। या, ते कइसे ला मार दे जी? अरे बिल्ली में इंसान होता है, इंसान में भगवान होता है, इंसान भगवान है, बिल्ली इंसान है, इंसान भगवान है, कह दिस। फेर कछु समझ में नहीं, ले समधी, ओतका धुरिया लाए हे, खाना वाना खा डरी, सुतबो। त गोल्टू डोकरा कथे, "मी करा सुतहूँ समधी, तुमन अंदर कोती जाव," किहिस। "मैं हर ई करा सुतहूँ, तुमन हर अंदर कोती जाव," किहिस। जिसने ओमन अंदर कोती गिस ना, उसने ओकर बगल में एक ठा एहे माढ़े रहय डोर। त डोर के एक ठन मुड़ा ल अपन गोड़ में बांधे, एक ठन मुड़ा ल खटिया खुरा म बांधे, कहूँ रात बिकाल के उठों तेला तीरत तीरत फेर आ जाऊँ कहिके। जिसने रात के 12 बजे ज्वार पानी लागिस, सोई उठिस, थपका थपका जात रिहिस। ओ थोड़ी ना जानत कि भाई बारी मुहाटी म कुआं हे कहिके। ओहर थोड़ी ना जानत हे बारी मुहाटी म कुआं हे कहिके। थपका थपका जात रिहिस, भड़ाक ले कुआं म गिर गे। एती खटिया बाजे चालू हो गे, खटपिट, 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 खटपिट खटिया करत हे। अब जतका भार हे, एक ठन खुरा में जाही त खटिया कइसे बाजही? जा तो देखबे तोर समधी खटिया कइसे बाजत। आके देखथे कहाँ खटिया, ओ जा कुआं म खपला हे अइसे। या, ते कइसे करथस समधी? नहीं समधी, मोर समधी ला मार परेंव कहि फांसी लटके हूँ कहा, तो डोर ला गोड़ में बांधे, तब मोर समधी ला मार परेंव कहि फांसी लटके हूँ कहा। अउ आय बर सही बात हे, आजकल जतका कोई ला अंदरोटियात हे, कोनो अपन माँ बाप के सेवा नहीं करत हे, अपन माँ बाप के बात नहीं मानत हे, दान पुण्य नहीं जानत हे, जब तक के जतका चीज ला करहू ना दाई हो, तब तक कोनो प्रकार के अंदरोटी नहीं आय। आय तो प्यारा भजन कर बाद में कथा के आनंद ले। बोलिए सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मीठी मीठी तालियों के साथ। लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए सियावर राजा रामचंद्र की जय। मस्त शंकर जी करा आके बताथे, देख प्रभु, हमर लड़की वड़की सब देख डरे। चलो ठीक, दिन तारीख घलो धर डरे। ले बता, शनिचर के तेल एतवार के मान, सोमवार के बरात के। चलो ठीक हे। त एक झन कथे, माता बड़ सुंदर हे गा। देखो रे भाई, वो तुंहर माता हर कतको सुंदर रहे, मोला ओकर से कोई मतलब नहीं हे। शादी तो तुमन करवात हो ना भाई, शादी में जेन जेन चीज लगत तेला तुमन देत हो, शादी में जेन जेन खर्चा आथे तेला तुमन देत हो। वो तुंहर माता हर कतको सुंदर रहे, मोला ओकर से कोई मतलब नहीं हे। त लेवन गा मड़वा अड़वा नहीं गड़ाव, मड़वा अड़वा नहीं गड़ाव का के। त मस्त हम जतका नंदगण मन ह मड़वा ला काट के आनिस, अउ आन के गड़ाइस, ओकर बाद में तेल हरदी चुपराए के पारी, तेल हरदी चुपराए के पारी आइस, मस्त शंकर जी करा लेगिस तेल हरदी। शंकर जी देखथे, ए का हे? तेल हरदी प्रभु चुपरे लागथे। मैं नी चुपरों भई, ये चिटिया मिटिया हला किहिस। नहीं प्रभु चुपरे लागथे। मैं नी चुपरों भई, ये चिटिया मिटिया। नहीं प्रभु चुपरे लागथे। चुपरे लागथे। त धर हाथ ला चुपराव, किस्सा खतम कर किहिस। नहीं प्रभु, रात भर चुपरे लागथे, रात भर चुपरे लागथे। त काम कर, भभूत ला लान दे किहिस। चूल्हा म तो एक आध किलो होही प्रभु, नहीं पूरे, नहीं पूरे। त जा चिता के भभूत ला लानबे, 3 दिन ले चुपराबे, तभो नहीं सिराय किहिस। त चिता के भभूत में ओकर मस्त तेल हरदी चुपराइस, तेल हरदी चुपरात ले रात हो गे रिहिस, अब अइस मड़वा नाचे के पारी, अब अइस मड़वा नाचे के पारी, मड़वा नाचे के पारी अइस त रात हो गे रिहिस। जतका कोई शंकर जी करा जथे अउ जाके कथे, देख प्रभु, हमन मड़वा नाचबो कहत हन, फेर रात हो गे हे, कइसे करन? मड़वा नाच। एक काम कर, मनिहार सांप ला बुलाव किहिस। मनिहार सांप ला बुलाव किहिस, जतका मनिहार सांप ला बुलाइस, एको दू ठन मनिहार सांप थोड़ी ना, एक भांवर मनिहार सांप, एक भांवर मनिहार सांप मन आइस। एक भांवर मनिहार सांप मन आइस, जग जग ले मन उलग दिस, अंजोर में अंजोर झपात हे, हुड़सी गुंजी हो, देख न बइहा कथे, मोला दिखतिस त तोर ऊपर झपाए लातेंव मेहा का। अउ आए बस सही बात, इसने में तो होथे एक्सीडेंट ह। एक कोती ले हाईवा आथे, एक कोती ले पिकअप जात, हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला लेके ठोंक दिस। अंजोर में मरिस के अंधियार में कथों। अंजोर में मरिस ना, त जादा अंजोर घलो ठीक नहीं हो, जतके अंजोर ला ए नेत्र सही सके, जतके अंजोर ला ए नेत्र सही सके, ओतके हर बने ते। त अंजोर में अंजोर झपात हे प्रभु, अभियो कहीं नहीं दिखत हे, अभियो कहीं नहीं दिखत हे। त एक काम करो, एक झन लीलहू त एक झन उगलहू किहिस। लीलत देरी अंधियार, उगलत देरी अंजोर, जग मिग रग बिग पूरा कैलाश पर्वत बरे ल लगे। शंकर जी के शादी में सांप मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर। ओ कोती कइसे नहीं बरत रू, कहत उड़ गए, कहा तो नहीं उड़े ददा, वो दिन रात बरे वाला। उसने करके मस्त मड़वा ला नाचिस, उसने करके मस्त मड़वा ला नाचिस। मड़वा ला नाचे के बाद कहा, जल्दी जल्दी सुत जाव, काली बरतिया जाए बर हे कहा। मस्त सुतिन, सुत के उठिन अउ लगिस सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होही सगुन मंगल सुभद करही अप्सरा गान। जतका देवता मन हर अपन अपन भांति के वाहन ला सजाए ला लगिस। नाना प्रकार के वाहन सजत हे, अनेक अनेक प्रकार के वाहन सजत हे। उहाँ के माता मन हर मस्त गाना गावत हे। ओ दिन बहुत शुभ दिन रिहिस, काबर शंकर जी के बरात जात हे, बहुत अच्छा दिन रिहिस। जतका देवता मन अपनेच मन संभरत हे, शंकर जी कोई नहीं संभरावत हे। ओ कोती नंदीगन मन आइस, नंदीगन मन हर देखथे, शिव जी के गन मन आइस, ओमन देखथे, या, जिसने जाबे जी बरतिया। कोन आए हो जी मोर संभराए बर के? त शिव जी के गन मन ओकर श्रृंगार करे ला लग गे। शिव ही शंभु गन करही श्रृंगारा। शिव जी के गन मन ओकर नाना प्रकार के श्रृंगार करत हे। जटा मुकुट अहि मौर संवारा। जटा के मुकुट बनिस, अहि, अहि मतलब सांप, सांप के मौर। सांप के मौर, कानन कुंडल पहिरे व्याला। कानन कुंडल मस्त पहिरिस, व्याला ल पहिरिस, तन विभूति पट केहरी छाला। तन में पूरा भभूत ल चुपरिस। एरे गेरे भभूत नहीं, चिता के भभूत, जेला हमन छुआ मानथन। चिता के भभूत ल चुपरिस, अउ बाघम्बर, बाघम्बर जेला बोले जाथे, बघवा के छाला। बघवा के छाला, ओकर टावेल बनाए हे, आगू कहाँ के, ओकर धोती बनाए हे, आगू कहाँ के इसने धोती वोती रिहिस हे। तब बघवा के छाला ल मस्त पहिनिस, अउ पहिने के बाद अहिराव सांप ल बांध दे, आगू कहाँ के बेल्टा अहिराव सांप ल धरिस, पूछी ल खोंच दिस, मुड़ी ह करके निकले, एती ले कोनो सांप निकले हन, तेन देखथो, इसने निकले रिहिस ओकर मुड़ी ह। उसने तरह से मस्त शंकर जी ह श्रृंगार करिस। अब एक हाथ में धरिस त्रिशूल, अउ एक हाथ में का धरे हे? डमरू। तो त्रिशूल काय के प्रतीक होथे? त्रिशूल काय के प्रतीक होथे? शूल मतलब पीड़ा, अउ त्रिशूल मतलब तीन ठन पीड़ा। पहला होथे दैहिक, दैहिक पीड़ा, कन्हो करा गिर गे, हपट गे, चोट आ गे, ओला कथे दैहिक। दूसरा होथे दैविक, कई झन मन कथे न, तुंहर घरेच के देवता ह तुमन ला बोरत हे कहिके, त दूसरा देवधामी वाला हे। अउ तीसरा होथे भौतिक, भौतिक जइसे कि भूकंप आगे, बाढ़ आगे, ओला कथे भौतिक। आओ एक ठो प्यार भजन, ओकर बाद में कथा के आनंद ले लेबो। लखन सिया रामचंद्र की जय। जप हर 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 भोला, गुरु महादेव। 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 जय हो। तोर पावे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ, तोर पावे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ। तोर पावे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ, तोर पावे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ। तोर पावे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ, तोर पावे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ। तोर पावे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ, तोर पावे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ। तोर कमर में बिराजे महादेव बघवा के छाला, तोर कमर में बिराजे महादेव बघवा के छाला। तोर कमर में बिराजे महादेव बघवा के छाला, तोर कमर में बिराजे महादेव बघवा के छाला। तोर कमर में बिराजे महादेव बघवा के छाला, तोर कमर में बिराजे महादेव बघवा के छाला। तोर कमर में बिराजे महादेव बघवा के छाला, तोर कमर में बिराजे महादेव बघवा के छाला। तोरे अंगे में बिराजे महादेव अंगे भभूति, तोरे अंगे में बिराजे महादेव अंगे भभूति। तोरे अंगे में बिराजे महादेव अंग भभूति, तोरे अंग में बिराजे महादेव अंग भभूति। तोरे अंगे में बिराजे महादेव अंगे भभूति, तोरे अंगे में बिराजे महादेव अंगे भभूति। तोरे अंगे में बिराजे महादेव अंग भभूति, तोरे अंग में बिराजे महादेव अंग भभूति। जय हो। तोर माथे में बिराजे महादेव चंदन खड़ुआ, तोर माथे में बिराजे महादेव दूजे के चंदा। तोर माथे में बिराजे महादेव दूजे के चंदा, तोर माथे में बिराजे महादेव दूजे के चंदा। तोर माथे में बिराजे महादेव दूजे के चंदा, तोर माथे में बिराजे महादेव दूजे के चंदा। तोर माथे में बिराजे महादेव दूजे के चंदा, तोर माथे में बिराजे महादेव दूजे के चंदा। तोर गला में विराजे महादेव, सरपन के माला, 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 तोर गला में विराजे महादेव, सरपन के माला। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना, मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना, मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। जय हो। जय हो। जय शिव शंकर अवघड़दानी, भूतनाथ कैलाशी। जय भैरव जय महाकाल, जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी, भूतनाथ कैलाशी। जय भैरव जय महाकाल, जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी, भूतनाथ कैलाशी। जय भैरव जय महाकाल, जय गिरजापति अविनाशी। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना, मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। जय हो। तोर जटा ले बाबा गंगा बोहावय गा, शरण मा आवय ओला पार लगावय गा। तोर जटा ले बाबा गंगा बोहावय गा, शरण मा आए ओला पार लगावय गा। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे गा। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। उसने करके मस्त शंकर जी के श्रृंगार ल करिस। ओकर बाद में देवता मन हर आइन, देवता मन हर आइन। अउ आके कथे, "देख तो बइहा, हमन कतक सुंदर दिखत हन, अउ जेकर बरतिया जात हन, उही बइहा भूत हमन सही दिखत हे कि।" ओतके जहान विष्णु जी हर आइन, ओला आके बताथे, "देख तो प्रभु, हमन कतक सुंदर दिखत हन, अउ जेकर बरतिया जात हन, उही हर बइहा भूत हमन सही दिखत हे। छोड़ो न यार, वो तो बइहा भूत हे।" अतके ल शंकर जी सुंदर ही ज्यादा बुरा नहीं मानिस ओकर बात के। एक चीज बस बोलिस कि हाँ जी, हम तो बइहा भूत हन, तुमन तो घेरी बेरी ब्यूटीफुल दिखत हो कि अब हमन ला एक बराती बुलाबो कि जतका भूत परेत मन ला नेवता मिल गे, भूत परेत मन आय ला लागिन। जतका भूत परेत मन आके कथे, "हमन ला भुला गे रहे का प्रभु?" किस, "तुमन ला कइसे भुलाहूं जी? तुही मन तो मोर दोस्त हव, तुही मन तो मोर दोस्त हव, ए मन हर तो मोला बइहा भूत हा कथे कि, ए मन हर तो मोला बइहा भूत हा कथे कि।" ओतके जहान विष्णु जी हर, "यहू मन जाही जी बरतिया?" "हाँ प्रभु, नेवते तो हे।" जा नारद, शंकर जी ल कह देबे, भले वो भूत परेत मन ल नेवत डरे हे त नेवत डरे हे, फेर बरतिया नी लेगन कहात हे भई। एमन उहाँ जाही त तो हाहाकार मच जाही गा, कोन तुँहर बरतिया ल परघाय जाही? अउ सही बात हे, काकरो बरतिया में भूत परेत मन हर जाही त कोनो मन ल परघाय ल आही वो? कोन तुँहर बरतिया ल परघाय ल? अइस शंकर जी करा आके कथे, शंकर जी करा अइस अउ आके कथे, देख प्रभु, भले मन ल नेवत डरे हे त नेवत डरे हे, फेर बरतिया नी लेगन कहात हे, एमन उहाँ जाही त तो हाहाकार मच जाही प्रभु, कोन तुँहर बरतिया ल परघाय ल आही? कोन हर तुँहर बरतिया ल परघाय ल आही? एमन ल नी लेगन कहात हे। वाह, लेगबोच भई, जेला मैं हर नेवथों तेला तुमन नी लेगन कथो, जेला तुमन नेवथो तेला मैं नी लेगन कथों, लेगबो। फेर नारद ह आके कथे विष्णु जी करा, देख प्रभु, ओ त लेगबोच कहात हे, लेगबोच कहात हे। चलो ठीक हे, लेकिन हमन अघवा के जाबो, अउ ओमन पाछू पाछू जाही किहिस। हमन अघवा के जाबो, अउ ओमन ह पाछू पाछू जाही किहिस। चलो ठीक हे। फेर आवे दे पीलावती के संदेश आगे, 5 मिनट शेष बचे हे हमर मन पास, तो एक ठो प्यारा भजन सुनबो। लखन सिया रामचंद्र की जय। मेरे प्रभु श्री राम का लाल निशान लहराएगा, भारत की सरजमीन पर अब एक ही नारा छाएगा। जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम। देखो भाई, सबको हाथ उठा के जोरदार ताली बजाना है, लास्ट भजन है। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय श्री राम, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय श्री राम, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। ठीक। जय हो। हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर। सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर। जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वहीं बनाएंगे। मंदिर वहीं बनाएंगे, मंदिर वहीं बनाएंगे। राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला, जय श्री राम। राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। जय जय श्री राम, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय जय श्री राम, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा। जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा। जय जय श्री राम बोलेगा। लखन सिया रामचंद्र की जय।